Welcome to Dance India Dance, presenting by ATR Media. Dance India dance म आप जम्मो संगवारी के स्वागत हे। आप जम्मो संगवारी के बीच बहुत ही बड़े-बड़े कलाकार उपस्थित हे। त आज रात 8 बजे एटीआर मीडिया देखे ल झन भुलाहा संगवारी हो। आज हमर कार्यक्रम जंगल माने डोंगरी म होवत हे। बरसात के मौसम हे, त हमन कोनो घर दुआर, हाई स्टेज, स्टेडियम वगैरह नइ मिले हे, काबर के पानी आथे त वो सब चूहथे। एखरे सेती हमन आज के कार्यक्रम ला जंगल डोंगरी म रखे हन। संगवारी हो, चलथन कार्यक्रम की ओर। जैसे कि आप मन देख सकत हो, दर्शक से कचाकच डोंगरी पहाड़ भरे हे। अब मैं आप मन से मिलावत हूँ डांस इंडिया डांस के स्टार, डांस इंडिया डांस के आन बान शान, जेकर नाम है मिस्टर एंड मिस्टर पकलू दास जी। जोरदार तालियों के साथ स्वागत करेंगे मिस्टर पकलू दास जी का। त मिस्टर पकलू जी, आप बताओ, इहाँ तक कैसे पहुँचे हो आप? हाँ, वो घर से पैदल निकले रहेंव, रेंगत रेंगत पहुँच गेंव। अइसन नइ कहेंव गा, आप मन डांस इंडिया डांस म इहाँ तक कैसे पहुँचे हो? यहाँ आए से पहिली आप का काम करत रहे हो? अच्छा, मोर नाव पकलू दास हे, अउ मैं छत्तीसगढ़ राज्य के, भारत के रहइया अंव। इहाँ आए से पहिली नगर निगम लोरमी बिलासपुर म साफ सफाई के काम करत रहेंव। अच्छा, अच्छा, फेर आप तो नगर पालिका मतलब म्युनिसिपालिटी म रहे हो, त आप मन ला डांस इंडिया डांस म आए के आइडिया कहाँ से मिलिस? हाँ, काहे के हमन साफ सफाई के काम करत रहेन, त कपड़ा गंदा मत होय कहिके ए पार ले ओ पार कूदत रहेन, त मनखे मन ल लगिस कि मैं डांस करत रहेंव, बस वहीं से आइडिया आइस। बहुत बढ़िया मिस्टर पकलू जी। त अउ बतावा मिस्टर पकलू जी, डांस इंडिया डांस म आप फाइनल पहुंच गए हो, त आप ला कैसे लगत हे? बहुत बढ़िया लगत हे बाबू। फाइनल डांस जीते बर आज तो मैं कमर तोड़ डांस करहूँ। बहुत बहुत धन्यवाद पकलू जी। जी हाँ संगवारी हो, अब कार्यक्रम ला आगू बढ़ाते हुए आप सबो झन के सामने पेश है मिस्टर पकलू दास जी के ये सुपरहिट कमर तोड़ डांस। Music start. अरे लगा न टूरा डीजे ल रे, बेइज्जती कराबे का? कोई बात नहीं संगवारी हो, वो का है कि रेडियो के तार म छेदा हो गे, 5 मिनट के वक्त लगही। तब तक हमन मिस्टर जुठेल जी से ओखर बारे म जान लेथन। अब आप थोड़ा इंतजार करो मिस्टर पकलू जी। मैं इंतजार नहीं करों जी, मोला नाचना है तो नाचना है। लगा रे टूरा डीजे ला रे। हाँ, मैं मानत हूँ पकलू जी, लेकिन आप मन ला 5 मिनट इंतजार करे ला पड़हीच। मैं इंतजार नहीं करों, नाचे ला आए हंव तो नाचहूंच। लगा रे टूरा डीजे ला रे। त कहाँ ल नाच डारबे, कहाँ ल नाच डारबे? उहाँ बाजा म तो घुसर के मुसवा हग दे हे। साफ करे म थोड़ा टाइम लगही, जाने त साफ करबे, त म्युनिसिपालिटी म काम करत रहे। हाँ तो चलो संगी संगवारी हो, आप मन से मिलात हन छत्तीसगढ़ के सुपरस्टार, जे हा अपन संग संग न जाने कितनो झन ला स्टार बनाए होही। एला खुद पता नहीं है साले। ए आदमी के बारे म जितना बात करंव उतना कम हे। जुटहा गतर के। संगवारी हो, आनंद मानिकपुरी, अमलेश नागेश जैसे ला यही स्टार बनाए हे। ओ का बोलथे, ए दाई बेंदरा चाब दिस। जेन बेंदरा अमलेश ला चाबे रिहिस, ओ एखरे बेंदरा ए। तो चलो बाकी एखरे मुंह ले सुनथन एखर सक्सेस के बारे म। मैं मिस्टर जुठेल जी से निवेदन करत हंव कि अपन बारे म शॉर्टकट हमर दर्शक मन ला बताएं। Welcome mister जुठेल जी, जोरदार तालियों के साथ स्वागत करेंगे मिस्टर जुठेल जी का। मोर नाव जुठेल सिंह हे। एक मिनट जुठेल जी, आप मन हमर दर्शक मन ला बताओ कि आप मन के नाव जुठेल सिंह कैसे पड़िस? वो का हे ना, बारह घाट के पतरी चाटे रहेंव, ओखरे पाय के मोर नाम जुठेल सिंह पड़िस। जुठेल जी, आप मन के बेंदरा अमलेश जी ला काबर चाबिस? वो का हे ना, मैं गुड़ाखुर बनाए नरवा जात रहेंव, त रास्ता म अमलेश जी वीडियो बनात रहिस, वो वीडियो मोर बेंदरा ला ज्यादा पसंद आइस, त अमलेश जी ला चाब दिस। बहुत बहुत धन्यवाद मिस्टर जुठेल जी। अब आप प्लीज कुर्सी म रच ले बैठो। त संगी संगवारी हो, ये रहिस हमर जुठेल जी के बात। अब हमन कार्यक्रम ला आगू बढ़ात हन, लगभग बाजा घलो बन गे होही। तब आप मन के सामने पेश है मिस्टर पकलू जी के कमर तोड़ डांस। प्लीज welcome mister Paklu जी, जोरदार तालियों के साथ स्वागत करेंगे मिस्टर पकलू जी का। रामकेश, ए रामकेश। नहीं रे भगभेलवा, घर म गाय गरुआ ला कांदी भूसा दे के छाड़ त इहाँ डांस करत हस। नहीं भैया, वो डांस इंडिया डांस शो चलत हे। चल बे घर डहर। नहीं भैया, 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 वो कहाँ है? वो डांस, डांस, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, अभी डांस इंडिया डांस करते भैया, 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 डांस इंडिया डांस करते भैया, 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 डांस इंडिया डांस करते। जय जोहार संगवारी हो। हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस, लाइक करके जरूर बताहा। संगवारी हो, हमर वीडियो लाइक करो, कमेंट करो अउ शेयर करो। अउ हाँ, सब्सक्राइब करे झन भुलाहा संगवारी हो, अउ बेल आइकन के घंटा ल भी दबा देहा। जय छत्तीसगढ़, जय भारत। हाँ, वो घर से निकले रहे पैदल, रेंगत रेंगत पहुंच गए। तोर घर देखो। का हे ना, मैं भारत घाटी। तो अब आप मन के सामने पेश है मिस्टर पकलू दास जी के सुपरहिट एंड स्टार्ट। नहीं रे भगभेलवा, गरुआ गाय ला कांदी भूसा दे के छाड़।